हेलो। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी। विक्की भाई, विक्की भाई। Hello, hello. Hello, hello. Netaji जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। हमारा नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। हमारा नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। एक बार आप सभी जोरदार तालियों के साथ स्वागत करें। आपके चहेता, नेताजी जिंदाबाद। आपके दुलरवा, नेताजी जिंदाबाद। आपके हितैषी, जिंदाबाद। जन जन के तकलीफ अउ दुख पीरा के हरैया आदरणीय चोखेलाल टंडन भैया। हमारा नेता कैसा हो? अरे चोखेलाल जैसा हो। हमारा नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। हेलो। संगवारी हो, आज आपके गांव सोहेला में आपके चहेता, आपके दुलरवा, आपके मयारू आदरणीय मंत्री जी चोखेलाल टंडन जी पहुंचे हवे। साथ में पहुंचे हे महिला बाल विकास के मंत्री श्रीमती अंजोरबती बाई बर घलोक एक बार जोरदार ताली हो जाए संगवारी हो। अइसन मौका बार बार नहीं मिले। आज के गांव के मड़ई घूमे बर आए नेताजी हा, महिला बाल विकास के मंत्री घलोक पहुंचे हवे श्रीमती अंजोरबती। दुनों झन बर एक बार दोनों हाथ उठा के जोरदार ताली हो जाए संगवारी हो। आप सबके समस्या दूर करे बर, आप सबके कल्याण करे बर आपके अपन नेता पहुंचे हे संगवारी हो। नेताजी एक बार आभार व्यक्त करके हाथ खड़े कर देते हो। ये बात जोरदार ताली हो जाए। आगे के क्रम ला आगे बढ़ाते हुए, नेताजी कर समय नहीं है, अभी बलौदा बाजार घलोक जाना है, बहुत सारा काम है। त मैं हा युवा दुर्गोत्सव समिति के सदस्य भाई मन से निवेदन करना चाहत हूँ, वो जल्दी जल्दी आए, मैं नाम के वाचन करत हूँ अउ आदरणीय चोखेलाल टंडन जी के पुष्पहार से स्वागत करें। विश्वनाथ डेविड जी, आपसे निवेदन हे, आप मंच में आहू। रमन नायक जी, देवा घृतलहरे जी, शीतल वर्मा जी, संतोष वर्मा जी, युगल किशोर वर्मा जी, घनश्याम वर्मा जी, सबो वर्मा जी, ये जोरदार ताली हो जाए। आदरणीय हमर घनश्याम वर्मा जी, जब ले आहन तब के हमर सेवा बजात हे नेताजी। बारी बारी से, बारी बारी से, सब ला मौका मिलही, सब ला मौका मिलही। ठीक, हेलो। अरे यार, कइसे कर दे वर्मा जी? संभालो यार। अरे सोझ बाय बैठा रहो भाई। कइसे कर दे वर्मा? तोर आवाज आत होही तहू रोकवा दिही नेताजी। गलती हो गई नेताजी। बैठ जाओ, बैठ जाओ। हो जाथे, कइसे करबे? अरे बिसलरी लाहो तेला पियाओ ना भाई। काजू, किशमिश, बादाम, छोहारा कहाँ हे? आधा ला टूरा पी दे रहिस हे पानी ला। ओला नेता बर मंगवाओ बे। ए टूरा हरे। साले बेइज्जती करवा दूं। कभू काल में हमर गांव नेताजी आए। त संगवारी हो, ज्यादा लेट नहीं करन। सीधा सीधा नेताजी ला हम मंच में बुलाना चाहत हन। आप सबके समस्या दूर करही नेताजी हा, आप सबके तकलीफ ला सुनही, जोन भी मांग हे दिल खोल के मांगो, सबो मांग ला पूरा करही आदरणीय चोखेलाल टंडन जी। एक बार जोरदार ताली बजाओ। अउ मैं हा सीधा सीधा मंच से जोड़े बर जात हंव आदरणीय चोखेलाल टंडन जी ला। स्वागत हे आदरणीय। अरे पानी पिया ना रे। हैं? का बोलथे भैया? जोर से बोलो, जोर से। बोलो भारत माता की। बोलो भारत माता की। अरे जइसन सिखाय हों तइसन बोलो ना। हो गए। अब सही साठ निकलही आवाज, देखबे। बोलो। बोलो, अंगे अंगे ए। अरे ये, एला देख के बोलो, एला देख के बोलो। अब निकलही रे सही आवाज। अब निकलही। देख के बोलो सोझ बाय। हो गे ना, के घाव पोटारहू। ओला बैठन देव कहत हों। आप बोलो। बोलो भारत माता की, जय। तिरंगे झंडे की, जय। छत्तीसगढ़ महतारी की, जय। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। बोलो दुर्गा मैया की, जय। अपन अपन दाई ददा की, जय। सभा म विराजमान, सभा म विराजमान, समस्त मंच में विराजमान समस्त डउका जात हो, खूबसूरत नौजवान टूरी टानकी हो, रेमट बोहाते हुए बच्चों, रात दिन चारी चुगली में डूबे रहने वाली डोकरी ढाकरी हो, छुप छुप कर राजश्री पान पसंद खाने वाली सुंदर महिलाएं, गांव के समस्त आसपास के गंजहा मंदहा भाइयों, समस्त गांव के नौजवान सेखिया डिंगू टाइप के लड़कों, मंच में विराजमान सादर लैला मजनू जोड़ी। बड़ा खूबसूरत के बात है कि यह गांव सुहेला है, जो 9 दिन तक खाता है लाई बतासा और केला है, इसलिए यह गांव का नाम सुहेला है। अरे कार्यकर्ता मुर्दा लोग अच्छे बोलेंगे। नवरात्रि के दौरान आज बड़ खुशी के बात है कि 50 गांव ला 10 दिन ले देवारी मनाए के ताकत रखथे। नवरात्रि के दौरान आज बड़ खुशी के बात है कि 50 गांव ला 10 दिन ले देवारी मनाए के ताकत रखथे, तो नव दुर्गा सेवा समिति सुहेला के ददा भाई मन रखथे। इकर बर एक बार जोरदार ताली होना। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। भारत भर के सब जाति के कुल देवी देवता ला 51 शक्तिपीठ के रूप में मनाए के ताकत रखथे, तो दुर्गा उत्सव समिति के नौजवान साथी और ग्राम पंचायत सुहेला रखथे। एक बार जोरदार ताली होना चाहिए। आज बड़ा खुशी लगिस कि आज 51 शक्ति के पीठ के रूप में आज जबरदस्त 10 दिन ले जबरदस्त पूरा आसपास के पूरा पंच सरपंच और जनता जनार्दन के सहयोग से लैला मजनू ला मिलाए के ताकत रखथे ते समिति मन रखथे। सबला गोहगो ले फोकट ले इडली डोसा खवाए के ताकत रखथे ते गांव वाले मन। सबला फल्ली खवाए के ताकत रखथे तो सुहेला गांव के मन रखथे। सबला डोकरी होय चाहे छोकरी होय, मोटियारी होय चाहे जवान होय, सबला झुल्ला झिल्लाए के ताकत रखथे तो सुहेला गांव के दुर्गा उत्सव समिति के भाई मन रखथे। काबर हमर सियान कथे कि बर में ब्रह्मा और पीपर में विष्णु का वास है। भगवान की कसम, छत्तीसगढ़ में सुहेला नंबर 1 खास है, नंबर 1 खास। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। और मैं तो यही कहूं, ये समिति वाले, ये गांव और आसपास के पंच सरपंच मन बर कि जब तक सूरज चांद रहेगा, सुहेला नव दुर्गा उत्सव समिति का नाम रहेगा, नाम रहेगा, नाम रहेगा। नेताजी जिंदाबाद। आज बड़ खुशी लगिस, नारी शक्ति मन बैठे हे और नारी शक्ति मन ही निवेदन करत हों कि नारी ही चिन्हारी है और भारत के ये महतारी है। एक बार नारी शक्ति अपन आप के लिए ताली बजा। आज समस्त चाउर चबाए बोकरा, समस्त पक्का चुंदी के डोकरी डोकरा, स्मार्ट नौजवान लड़कियों, आज हमला आज 50 गांव के आदमी दर्शन करे बर दाई के आ हे, तो सिर्फ दर्शन करना है, इडली डोसा खाना है और चुपचाप मौज मनाना है, नहीं। आज 51 शक्तिपीठ दाई के बीच जब तक एक नारी एक नारी के रक्षा नहीं करही, तब तक देश सुधरने वाला नहीं। नेताजी जिंदाबाद। एक नारी एक नारी ला मान दे दिही, ओ दिन भारत हर गांव गौरव ग्राम बन जाही। तो एक बार नारी एक नारी ल पहचान लो दाई, यही तुम्हर से हाथ जोड़ के विनती कर। नेताजी जिंदाबाद। आज हमर नारी शक्ति मन आज फैशन के दुनिया में, फैशन के दुनिया में भले हिंदू कुल में जन्म ले है, पर आज ऑनलाइन व्हाट्सएप के चक्कर में अपन संस्कृति अउ संस्कार ल भूल गए हे। तेकर सेती आज जगह जगह गुनागारी, अत्याचारी बढ़त हे और ये सिर्फ सिर्फ बढ़त हे। तो तुमन ला ध्यान देना है, निवेदन करत हूं, ध्यान कैसे देना है कि आप न सर्व नारी समाज से हाथ जोड़ के विनती करत हों दाई, इस दुनिया में तीन चीज के सुधार हो जाए तो कोई माई के लाल, कोई नारी ला आंख उठा के नहीं देख सके। पहला है गाना, दूसरा है खाना और तीसरा है पहनावा। मैं हर बेटी बहू ला निवेदन करत हों कि अइसे खाव अन्न दाई, अइसे खाव अन्न ओ महतारी कि पच जाए, और अइसे कपड़ा पहिनो दाई जो देश और समाज को जच जाए, देश और समाज को जच जाए। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। आज माता के दर्शन करे के नाम से तुमन घर से अश्लील कपड़ा, कुसंगति कपड़ा, लटर कपड़ा, पटर कपड़ा पहिन के आ हो, त आज इही मन का कहत, आइटम जात हे रे, आइटम जात हे। पर यही तुमन नारी मन पहिनावा ल अपन सुधार लेव। भारत के संस्कृति के प्रतीक आप कपड़ा जे दिन पहिन लूहू, भगवान की कसम, छत्तीसगढ़ ही नहीं, भारत सुधर जाए। नेताजी जिंदाबाद। आप जब अश्लील कपड़ा पहिन के जाथो, त इही लड़का, इही समाज वाले मन का कथे, अरे टनाटनी टूरी, तोरी बाली खुला खुला, अरे मोला ते फंसाई रे। दीवाना मोला ते फंसाए दिए, दीवाना बनाए दिए। टूरा भले खर्रू टाइप के हे, पर गाना इतना कोई लड़की ल देखथे त बग्याय भरना टाइप के गाना गाथे, का कथे? अरे गवैया होते ते गवा दे तोला वो नचैया होते ते नचा दे। गवैया होते ते गवा दे तोला वो नचैया होते ते नचा दे रे। अरे सगा होते ता तोला रे टूरी बिहा देतेंव ना। अरे सगा होते ता तोला रे टूरी बिहा देतेंव ना। पूरा मेला में आ गे भले 100 रुपया जेब में नहीं हे, 20 रुपया धरे, तेकर बाद डिंग के मारे का कहत हे, खा ले वो गुपचुप मजेदार, खा ले वो गुपचुप मजेदार, खा ले वो गुपचुप मजेदार। मैं डारा इमली पानी, मैं सुन ले वो दिल जानी, मैं डारा इमली पानी, मैं सुन ले वो दिल जानी, देवाना बुला बुला। ओकरो बात नहीं रुके, तेकर बाद का कहत हे? कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह? कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, छू के अंगरी बता देवां वो। ए अश्लील कपड़ा अउ लटर पटर संगत के कमाल हे। अउ जे दिन नव दुर्गा दाई के आशीर्वाद से हर नारी, हर बेटी बहू जे दिन पहिनावा संस्कृति भारत के कपड़ा पहिन ली, ते दिन ही समाज वाले अउ समिति वाले ददा भाई मन आपके बारे में बोलही का, मोर गाँव के, मोर गाँव के शीतला दाई तोला बंदावों। मोर गाँव के बूढ़ी माई तोला बंदावों। मोर गाँव के शीतला दाई तोला बंदावों। मोर गाँव के बूढ़ी दाई तोला बंदावों। मोर नाम हे चोखेलाल टंडन, आज भी घसथों राख अउ दतुन के मंजन, तेकर सेती मोर बात नी होय कोनो जगह खंडन, इसलिए मेरा नाम है चोखेलाल टंडन। नेताजी जिंदाबाद। आज बड़ खुशी के बात हे, खुशी के मारे हमला खांसी पदासी लगत तभो ले हम चुपचाप हन। काबर? अतिक पब्लिक सकला हे, बढ़िया जोरदार एकदम मजा आत हे। अउ हम अभी 20 दिन पहिली इही गांव के लइका मन से मीडिया के माध्यम से हमला पता चलिस, मस्त गणेश भगवान ला 11 दिन मनइस। अब 11 दिन मनइस, ओकर बाद मस्त ठंडा करे के दिन, ठंडा करना हे कि एक ठन गोवा के पाव, पहिली समिति वाले मन चमक। अब ठंडा करे ल जात हे, तो शुरुआती में एकदम वहाँ ईच मन हा एकदम गणेश के भक्त हे, तैसे देवा हो देवा गणपति, तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन। देवा हो देवा, गणपति देवा, तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन। DJ, DJ, boom, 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 DJ. ए, मोर माल घर कर आथे, अच्छा वाले गाना लगाबे, अच्छा वाले गाना लगाबे। मैं 5000 रुपए दे हूँ, अच्छा वाले गाना लगाबे। बजरंगी बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। Come on, you can DJ. DJ. गोल गोल भांटा टूरी गोल गोल। गोल गोल भांटा टूरी गोल गोल। गोल गोल भांटा टूरी गोल गोल। देबे के नहीं तेला बोल बोल। चार झन टूरा मन मारपीट हो गे। अउ मारपीट होके थाना कचेरी घलो हो गे। बाद में पुलिस आइस, पत्रकार मन आइस, जब पंडाल के घेरा के मुआयना करिस, 70 ठन सनन गोली मिलिस। चार पाकिट तास, जो सबका बुद्धि करता है नाश। अब ओकर बाद कहितेच, तू ही बिगाड़े, तू ही संवारे, तू ही बिगाड़े, तू ही संवारे। राम, हे राम, हे राम, हे राम। ये लड़का मन के माईलोगन मन का कहत, राम आएंगे तो भागेंगे। राम आएंगे तो बंगला सजाऊंगी। राम आएंगे तो बंगला सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। ननंद डेढ़ सास आएगी ते गोल गोल मुंह फुलाऊंगी। और यह बात है, एकर से भला होने वाला नहीं है। राम जी आपके झोपड़ी में आने वाला नहीं है। काबर भले चढ़ात हस दाई दीदी हो एक लोटा जल, अउ सास ससुर ननंद डेढ़ सास पारा परोसी बर करत हस ते छल, तो राम आने वाला नहीं है। राम को झोपड़ी में नहीं, हर छत्तीसगढ़ वासी राम को झोपड़ी में नहीं, राम को अपने खोपड़ी में बुला लो माता पिता, आपका और आपका परिवार का कल्याण हो जाए। नेताजी जिंदाबाद। बोलो राजा रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। राम को अपने खोपड़ी में बुलाइए, भारत ही नहीं, अपने घर को सुंदर बनाइए। यही नवरात्र और यही दिवाली है। अपने माता पिता से बढ़कर इस दुनिया में ना कोई देवी है, ना देवता है। अपन माता पिता ला एक लोटा पानी और एक मुठा खाना खिला दो, एकर से बढ़ के हिंदुस्तान में भक्ति नहीं है, ना सेवा नहीं। नेताजी जिंदाबाद। अच्छा ये बताओ, सरासर बताओ, मैं 5 मिनट रुकहूं भाई, काबर कि मोला चीची लगत बड़ दे। थोड़ा जल्दी करो नेताजी। जी, जी, जी। अच्छा ये बताओ, ये गांव में सब कोई हाथ उठा के बताओ, तुंहर गांव घर में मच्छर चाबथे के नहीं चाबे? त जोरदार आवाज में बोलो ना, मच्छर चाबथे के नहीं चाबे? तो मैं चोखेलाल टंडन सुहेला के मंच से घोषणा करत हों, 5 दिन के अंतर्गत कोई ला मच्छर नी चाबे, अइसे में परमाणु बम घरों घर भेजवात। समिति वाले भाइयों को आदेश देता हूं, भंडारा में गोभी, मुनगा, करेला, बटरा, इसको कैंसिल करें। घर पीछे, गांव पीछे दू जूरी मुरई दे दें, क्योंकि आम जनता, आम जनता मस्त मुरई साग को 8 बजे खाएंगे, 9 बजे गोड़ हाथ को लमाएंगे। 12 और 3 के बीच अपने मधुर मधुर स्वर से घरों घर आवाज बजाएंगे। इधर आपके घर से मिसाइल छूटेगा, मच्छर का गोड़ हाथ टूटेगा। अउ सादा छत्तीसगढ़ी में, जो खाएगा भाजी भांटा, उसके पाँव में नहीं गड़ेगा कांटा। अउ जे घर में लइका सियान जवान मुरई खा के पादही, तत्काल उकर घर ले मच्छर भागही। यही मैं घोषणा करता हूं और आप लोगों को नवरात्र दिवाली की हार्दिक बधाई। नेताजी! नेताजी जिंदाबाद। का? जिंदाबाद। जिंदाबाद। काबर नेताजी जिंदाबाद करत हस? काबर नेताजी जिंदाबाद करत हस? बता तो। हैं? नेताजी आहे तो जिंदाबाद नहीं करबो तो का करबो? आज पहली बार नेताजी सन आमने सामने होए के मौका मिले हे। ए, ओकर पीए 50 बार रोके हे मोला, हाथ पांव जोड़े हों। आवन दे नेताजी, तोर का आवन दे, पूछ तोर पीए ला। हैं? अउ यहाँ का हे नेताजी, पांच पंचवर्षीय होगे, पांच पंचवर्षीय, पांचों पंचवर्षीय जीते हे तेहा। हमन ये सोहेला गांव में हर साल अतिथि बना के बुलाथन, लेकिन ये का हे, हर बार ब्रांड चेंज करके आथस तेहा। मने एहे बढ़ गे तइसे लगथे अउ, है नी? नेताजी, जी, जी। आज हमरो जमीर जाग गे। हमू दुर्गा सेवा समिति वाला मन तोला हर साल अतिथि बना के बुलाथन नहीं? हाँ। एको बार सवाल नहीं करे हन तोर से। आज मैं सवाल करूं, का जवाब दे सकथस? जोरदार ताली बजाओ ये छत्तीसगढ़िया के लिए। कमजोरहा पड़त यार ताली हा। जोरदार बजाओ ना। एक तो पहली बार कोई छत्तीसगढ़िया डायरेक्ट मंच में फेस टू फेस कोई नेता ला प्रश्न पूछत, वो भी तीन ठन, तो ऐसे जवान बर जोरदार ताली होना चाहिए। बोल, बोल। मैं तीन ठन सवाल करत हूँ। मोर पहला सवाल ये है नेताजी, जी, जी। कि जब जब आप मन ला अतिथि बना के बुलाथन, हाँ। तब तब एके ठन चीज के घोषणा करथो। का, का? नाली, नहर, पुलिया। हाँ। इही आय आपके दुनिया। त जब जब मैं हा ये मंच में आथों, त ये 10 गांव के सरपंच हावे, ते मन ला पूछ ले, जनपद ला पूछ ले, जिला पंचायत ला पूछ ले, जे मंत्री भी आही तेला ओतनीच कथे, हमर समाज के भवन बना दे, मंच बना दे, नाली बना दे, गली कंक्रीटिंग बना दे, हमर समाज के भवन होना चाहिए। साल में 364 दिन ओम कुकुर मुतत हे भवन में, एके दिन खुलथे, तेकर बावजूद कथे हमर समाज बर भवने बना दे। ये बताओ, एक किसान बहुल जे क्षेत्र हे, कोनो सरपंच ह काबर नी कहय कि किसानी के दिन में हमर खेती किसानी करे बर, धान काटे बर पंजाब अउ हरियाणा, यूपी वाले मन के मशीन कर कटवाथन जी। हर गांव में मंत्री साहब तीन ठन हार्वेस्टर डाल दे कि काबर नी कहय? चल। हम नी जानन ओला। काबर नी कहय? सब कमीशन के खेल हे बाबू। मिली भगत होही नेताजी। हाँ, हाँ, चल दूसरा पूछ। दूसरा ये है हाँ। कि हमर क्षेत्र में जब जब आप प्रत्याशी बन के आथो, हाँ। त तुहीच मन ह काबर जीतथो? त ये बताओ, मैं बलौदा बाजार क्षेत्र सुहेला से लेकर तिल्दा नेवरा तक के पूरा आसपास के जनता से मैं चुनाव में जीतथों, त मोर सन तो ये दरी 12 झन खड़े रहिसे, सुहेला के बोधनी बाई मारकांडे घलो खड़े रहिसे, तिल्दा के शत्रुघ्न प्रसाद मंडावी खड़े रहिसे, बलौदा बाजार के गुल्लू राम देवांगन खड़े रहिसे, त ते मन चोखेच के बटन ला काबर दबाथो? अउ खड़े रथे तेकरो ल दबा दे करो। वोटिंग देथस ततका बेर ते एके झन रथे ते चोखे डालाथे से हाथ ला धर के डाल, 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 ऐसे ठीक है? अब कोन से ते बोल फ्री में वोट देथस जी? फ्री में देथन नेताजी। कोन हा? हम देथन फ्री में। तुमन ला मैं खवाथों पोहा अउ रिजेक्टेड पिलाथों गोवा, तब वोट देथो आम जनता। खरू खंगाल ल तुहू मन नी देखो। चल, तीसरा नेताजी, हमला त अतकी कनक मिले रहिसे। कोन ला? हमला। वाह, वो मिले रहिते कार्यकर्ता जाने। चल, तीसरा पूछ, जल्दी पूछ। तीसरा सवाल ये है हाँ। कि हम युवा मन बेरोजगार हन, तेकर लिए का व्यवस्था बना के रखे, तेला बता अभी के अभी। युवा मन बेरोजगार हे छत्तीसगढ़ के? हम युवा मन बेरोजगार हन नेताजी। तोर आदर्श कोन हे? मोर आदर्श? हाँ। अमिताभ बच्चन। हाँ। सलमान खान। हाँ। कैटरीना कैफ। हाँ। जूही चावला। अच्छा, इही मन तोर आदर्श हे? मोर आदर्श हे। ए शक्तिपीठ में कतना कन दान दे हस बेटा? नहीं दे हों एको पैसा। काबर नहीं दे हस गा? पैसा नहीं रहिसे, कमान नहीं। ते कमास नहीं? नहीं कमान। अउ तोर आदर्श उही नाम ले हे, तिही मन हरे? हव। अच्छा, ये बता मोला, ते छत्तीसगढ़ के युवा ल बेरोजगार कथस, छत्तीसगढ़ के युवा और आम जनता किसान में अतका ताकत हे कि भारत के 29 राज में जतका दारू नहीं पिए, ततना छत्तीसगढ़ पीथे। अब ते कथस मैं बेरोजगार हों, बेरोजगार नहीं हों, तुमन कोढ़िया जरूर हो गे हो। इती आ, इती आ, ए डहन आ। काय? आज बोल देस ते बोल देस, छत्तीसगढ़ के युवा ला बेरोजगार, ये छत्तीसगढ़ के मजदूर और किसान, छत्तीसगढ़ वासी में वो ताकत है कि भारत के 29 राज्य ला 6 महीना ल दार भात खवाए के ताकत रखथे, तो छत्तीसगढ़ के मजदूर और किसान रखथे। एक बार जोरदार ताली होना चाहिए छत्तीसगढ़ के मजदूर और किसान के लिए। और सुन, बेरोजगार हम नहीं, हमर सोच हे, हमर बर तो हमर पुरखा मन नवदुर्गा दाई के, गणेश के हरेली से लेकर 12 महीना पुन्नी पुनवास मनाए के ताकत रखथे, तो छत्तीसगढ़ के वासी रखथे और छत्तीसगढ़ के माटी रखथे। तेकर सेती बड़े बड़े गायक संत मन कहे गे का, छत्तीसगढ़ी बोली भाखा ऊपर कहे बेटा। बोलो भारत माता की जय। जोरदार आवाज में भाई, सभी छत्तीसगढ़िया से निवेदन करत हूँ, बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। नव दुर्गा समिति की जय हो। सुहेला गांव वासियों की जय हो। छत्तीसगढ़ी बोली भाखा के सम्मान करो और अपन माता गुरु पिता के पहचान करो। एकर से बढ़ के नवरात्रि और दिवाली नहीं है, नहीं है, नहीं। बोलो भारत माता की जय। मोरे भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवे मिलाप दे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो सही झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो सही झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवे मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो सही झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो सही झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो सही झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया